सुर पीला इटी के पीला इ गुठी पीला जहा कोला मत सब का गुठी ने बलबहला गुठी लोग के गुठी कैसन गो जमीन देखावा बोलो केदा चाष कर ए मत सरी देला मा भला भले गले तो किछि कथा नै गो पिला भले जीवा केना से बात के निकले दउ जे परछा निकली जाउ छे आगो बाबू आ भले भले गले सब किछि कथा नाही लोगा लगा बोलबे हो जाऊ नहीं परे तुम हुरिया गले आज भी कर सब बुठी हे पराने करि दिला सोने लागबा सुन लागो छे करि दिली ए मते सोना हुरिया कोला मते सोना हुरिया कोला रे इसिर पीला के पीला ना बोला जाऊ ए मते चारी दाला इसिर पीला के पीला ना बोला जाऊ से यार साल कहि कर मते पटे दवार प्लान ने अछो सुना सुना बाबू आगा के भाने हे गो उठी नहीं समय में मर माय वाली के कैसा कर जानो तो सत कथा मारे घर मारे कथा वाली के घर के डाकी न तो ना खेते में खाई कर लेनो मुई कहि राखली गो दिले के मते के डाउट लागे छे आवा निने के डाकी डाकी थकी गली न काई रे डाकलो सुई छंजे डाको आइबे डाक दमी सखा जनाले ननी केते बेल सुसवनी आसो सखा पाइला न ना गमो छचरा मानी जीबे हो तो आगो सोरा सोरा पर धारा सोरा दे मोर आगो चारीबी बसले तो होइबो बहरा स्त्री मारे रजवती पासते हुअंती আর ভূমি রাজা অতি বড় বসকে
ମାସକୁ ଥରେ ହଁ ବରସକୁ ଥରେ ଭଇ ହେ ଦିନକୁ ଥରେ ଯଦି ଜାଣିଛ କହିଦିଅ ଚନ୍ଦନ ଇ କଥା କହିଦେଲେ ଫିରି ଯିବ ତ ବିଶ୍ୱାସ କରମେ କହ ବିଶ୍ୱାସ କରବ ବିଶ୍ୱାସ କରିକିରି ଯିବ ତ କହିଲା କହ ତ ହେନ୍ତା କେ ଆଗ ମାମୁ আমার ঘরকে এইছন আমগু কেনতা কেনতা কথা মানে বুঝ রইছনি পিলা দেহ লাজ শরম আছে কি নাই নগো আটা পানি গলি গলা করে পি দেছ আমি নাই তো হটা সির মুখারে হটা ছুতনা মির্চা তুলি মানে আমা কালে চরচর হচ্ছে তোমাকে কালে কোনে পুরা যে তোমাটা বলে ভল আমারটা ভল কান মারবা খল খল বুয়া আগ বুঠি দেখো তো কেদারি সে হইছন কটি যে এ কুটিনে হরিও সমুদ্র হ্যাঁ ওই হাওড়ি নে মার আগ মামু হেনতা হেলে কই রউছ তুমি ফিরি যাব দেখো আমার ঘরে কি হে নাই না আর ধীর মনে শুনগ হে দিন জন একান্দ কানন কথা প্রতিবাস জ্ঞানী গতত্য কুমারীর শৈলে পার্বতী মাতা শৈলে পার্বতী মাতা দীন বন্ধু গো শৈলে পার্বতী মাতা আগো বাবু যেতেবেলে সে পার্বতী মাতা আগো মামু যেতেবেলে সে পার্বতী মাতা সে দৈত্যକୁ সংহার করি করি আসি করি শোইছ শাশুকে মারি করি আসি করি শোইছ আরে সেই কে সেই জানো বলা হায় হায় সেতেবেলে কাহে যে জানিছ মহাদেব আসি গো উঠাই বাবাত্রে পার্বতী কহন্তি সসরে কাতর গো হে মহেশ্বর দিয় মু বিবি পানি দিয় মু বিবি পানি দিল বন্ধু গো দিয় মু বিবি পানি ইয়ে কেনতা কেনতা হউছ বল গো মামু না ডেটটা দেখটা তাহলে কা ভাল লাগবা কে ওই মতে ভালো আগো বাবু যেতেবেলে পার্বতী মাতা সে দেবদেব মহাদেবকে পাইন মাগুছ আসিকে উঠছ মতে শোষে লাগুছ পানি দিয়ে দিয়া বলে পাইন টিকে দিও বলি করে যেতেবেলে কহুছ সেন তো হেন্দা কিছু সুবিধা নাই গো বাবু বেলে সে ভগবান কেন্দা কলে জানছ ত্রিশূল মুনারে পর্বত বিদারি বিদু হ্রদ নির্মাণিলে পার্বতী মুখরে জল সমর্পিণ পার্বতী চুক্তি লভিলে পার্বতী চুক্তি লভিলে দিল বন্ধু গো পার্বতী চুক্তি লভিলে আগো বাবু যেতেবেলে সে দেবদেব মহাদেব প্রেরণী করে পার্বতী মাতাকে দেলে ত্রিশূল মনের পর্বত বিদারি বিন্দু হ্রদ নির্মাণিলে পর্বত ফাটে গেল বিন্দু হ্রদ নির্মাণ হয়ে গেল বলা হয়ে যেতেবেলে প্রেরণী করে দেলে পার্বতী মাতা ভলসে টিকে রহিলে গো বাবু তারপরে কাଣା হইছে কা বিচার করিছন জানিছ আত্মালিঙ্গ এক সেখানে স্থাপিত প্রতিষ্ঠা করিবা পাই সর্বতীর্থ খুঁজে ডকাই আনিলে বৃষভ হস্তরে সেই বৃষভ হস্তরে সেই দীন বন্ধু গো বৃষভ হস্তরে সেই আগো বাবু সেই জায়গায় যেতেবেলে আত্মালিঙ্গ গোটে স্থাপন করবার লাগি বিচার কলে সবু তীর্থমানଙ୍କୁ ডকে আনলে সে বৃষভଙ୍କ হাতরে সরকা বলে পিজ সবু তীর্থমানଙ୍କୁ ডাকি আনবু মোর লিঙ্গতে প্রতিষ্ঠা কর্মা বলি করি কহিলে গো বাবু কেনতা হইছে জানিছ সে বৃষভ যাইছন বেলে সর্বতীর্থ দেখো সেঠাকু আসিলে ন আসিলা গোদা ভরি কাই কাম করলা জনে আলা হে কাই কাম করছিলা এনে এলা জানিছ বললে আর সবে আসলে হেলে সে গোদাবরী নেই আসলা কাই হেলা যে নেই আসলা জানিছ রজবতী মহি হইছি বৈন গর্ব অহংকার ধরি
से वृषभ जेते बेले जाइछे गोदावरी पास के मुई जाई नहीं पारा मी रजवती हुई चावला गर्व अहंकार धरी करी गुटा क्रोध रे कहला गो बाबू ए जेते बेले से वृषभ के पूजा करछे तो सिमजे जा कहि दबे जा हंदा बोले हां आर का बोले जेंचो आगो बाबू वृषभ आसिला शिव को कहते गोदावरी न आसिला रजवती मोहि होइছে বলিল শিবଙ୍କୁ কহ বলিলা শিবଙ୍କୁ কহ বলিলা দিন বন্ধু গো শিবଙ୍କୁ কহ বলিলা जेतेबेले से गर्व अहंकार धरी करी वृषभ के कहला जा तोर शिव के कहि दबु मुई जाई नहीं पारा बोली करी कहला से देव देव माधव के कथा रे जाने पारन गो बाबू से सब कथा कहिथिला बोली से शिव महाप्रभु जानी पकाले आर गंदा कोले जानी छ जनता कले केना कोले गोदावरी के काम ले जानि छ मिछ है सत्य तो रजवती होई रहिता चिर दिन रहिता चिर दिन दिन बंधु गो रहिता चिर दिन आगो बाबू एहा परे जाना सही आगो बाबू एहा परे जाना सही गोदावरी रजवती सबु दिन सातजना सही गोदावरी बोले हाँ से शिवंकर साप्यरु से गोदावरी प्रत्येक दिन रजवती गो बाबू हा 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 हैला हल्ला याद विश्वास करो हंदा हैला कोलो जो मते घर के लिए खावा के दियो तापर तो पला में कमाई हंदा के ए बसुणी राधिका होइले मौन ओहो बंदन वरते बंदन राते बाबा कबू भाईले राते हजार संगीते समाधि करो फरागी बलि बनि भुज पलि नारायण नारायण पलक करे बसिले नारायण आजाए ठारो तलित होइला सस दसना धरिब हे बिदुस आजाए ठारो दंड करिल सस दसना धरिब हे बिदुस ए तब प्रभावले गाइलो किछि एक भावले पद बाछि बाछि मन जरत आराधा दामोदर जड़िबे निकर सुजन सुजन जुगल हेला संपन्न है सुजन बोले श्याम रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय आपका अपने गुरुदेव की जय आपका अपना माता पिता की जय रामरा दवा देवी की जय हे ग्रामरा मंगल हो बलंद गवार हरि बोलो हे ग्रामवासी कर चलावतर पुष्पवृष्टि हो बलंद गवार हरि बोलो और गवार हरि बोलो हे मां समले की जय हे मां महेश्वरी की जय बोलो माता काली की